डीजे शिव नारायण असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। सबे पूजेला राम जी के, सबे पूजेला राम जी के, सब लोग कैसे खात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। सबे पूजेला राम जी के, सबे पूजेला राम जी के, देख लोगवा कैसे खात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। डीजे शिव नारायण त्रिलोकी रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा दानो। सबे लोगवा देखो ना भौजी लाले तो हो लालबा। देखो ना भौजी सबे लोगवा राम जी के पास जात बा। सबे लोगवा देखो ना भौजी लाले तो हो लालबा। देखो ना भौजी सबे लोगवा राम जी के पास जात बा। सबे रुकल बा देखो ना भौजी, सबे रुकल बा देखो ना भौजी, पूजेला श्री राम के। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। डीजे शिव नारायण राइटर हीरा लाल अवध बेदरदी साथ में अंतु सजात बा। गीते से देख पैसा ना भेजले लग में कहाँ हाथ बा। राइटर हीरा लाल अवध बेदरदी संग में अंतु सजात बा। देखो ना दीपेश घरे ना बावे पैसा हाथ में बाना। गाँव महाला में हाला भइल, गाँव महाला में हाला भइल, सबे पूजे जाए श्री राम के। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। सबे पूजेला राम जी के, सबे पूजेला राम जी के, देख लोगवा कैसे खात बा। असो चल ना भौजी अयोध्या देख राम मंदिर सबे जात बा। त्रिलोकी रिकॉर्डिंग स्टूडियो छावड़ा दानो।